हमरो बलमुआ होत सवेरे हमरो बलमुआ मंजन करेले भतार मोर जई है भतार मोर जई है आजू लंदन ऐसे दंदन करेले भतार मोर जई है आजू लंदन ऐसे दंदन करेले होत सवेरे हमरो बलमुआ होत सवेरे हमरो बलमुआ मंजन करेले भतार मोर जई है भतार मोर जई है आजू लंदन ऐसे दंदन करेले भतार मोर जई है आजू लंदन ऐसे दंदन करेले। बनावे लगनी मछरी हम तार के कहनी की खई है सोया टंगरी पसार के खाना बनावे लगनी मछरी हम तार के कहनी की सैया खई है टंगरी पसार के खाना बनावे में हमरा से देर भइल तो उ हमरा से झंझन करेले भतार मोरा जई है भतार मोर जई है आजू लंदन ऐसे दंदन करेले भतार मोर जई है आजू लंदन ऐसे दंदन करेले भतार मोर जई है आजू लंदन ऐसे दंदन करेले। टिकट करा के जब अइले राती में सैया हमार ठीक से न खइले ओ ऑनलाइन टिकट करा के जब अइले राती में राजा हमार ठीक से न खइले राइटर मोहन राधे श्याम रसिया राइटर मोहन रसिया जी से बंधन करेले भतार मोर जई है भतार मोर जई है आजू लंदन ऐसे दंदन करेले भतार मोर जई है आजू लंदन ऐसे दंदन करेले भतार मोर जई है आजू लंदन ऐसे दंदन करेले।